अकेले छोड़ के ये तनी पैदा कोइला बन हमर कपाल खा घमसा कुछ सुध बुध लेवई के लइके दादा रे दादा हमर दिमाग खराब हो गइल बा चलो तनी बताई लो उनके जरूर तनी हटा सकर लइको आगे से साले पैदा कोइले बाड़ा तू हो लइका कोनो घरे बाटे कोनो मांगे खइका अरे हो सुना तारा अरे हो साले पैदा कोइले बाड़ा तू हो लइका कोनो घरे बाटे कोनो मांगे खइका अरे देखत नहीं खूब पूजा करतानी अच्छा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जो मन मन करे तमन खिया ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जो मन मन करे तमन खिया का खियाई तका मांगे जाई बोलो हम पड़ोसी से अरे माई रे माई तू दिहला इतना जनमाई तू ना तो बोलो का खियाई हमर भाई माई रे माई तू दिहला इतना जनमाई तू ना तो बोलो का खियाई हमर भाई माई रे माई अरे बताओ ना रे का खियाई मन करता कि छोड़ दे कैसन बा किस्मत हमार हो मिलल निकम्मा भतार हो कैसन बा किस्मत हमार हो मिलल निकम्मा भतार हो देखो पूजा कर लेवे रानी परेशान मत करो ढेर पूजा करबा मंगल भवनय मंगल हारी लइकन के पली है अवध बिहारी मंगल भवनय मंगल हारी लइकन के पली है अवध बिहारी सुना काहे मजा लेला घरवा में खुशी के अरे माई रे माई तू दिहला इतना जनमाई तू ना तो बोलो का खियाई हमर भाई माई रे माई तू दिहला इतना जनमाई तू ना तो बोलो का खियाई हमर भाई माई रे माई और मतिया काहे ना कुछ काम धंधा करता रे और गुमार तो किसन विचार हो कैसे के जी परिवार हो करत बहुचट विचार हो कैसे के जी परिवार हो देखो परेशान मत होकर राम जी कुल पार लगाती हैं हाँ तो को बतावत है सीताराम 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 राम जी जी है परिवार हमार सुबह शाम सीताराम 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 राम जी जी है परिवार हमार सुबह शाम अच्छा यही खातिर दो गो देई दिहली मौसी के अरे माई रे माई तू दिहला इतना जनमाई